अब बात करबो जीएसटी, बाढ़े जीएसटी के विरोध ल लेके, तो आज प्रदेश भर के जो फुटवेयर व्यापारी हे, जेन मन केंद्र सरकार के खिलाफ मोर्चा खोलत हुए दुकान बंद रखिन। बता दिन कि केंद्र कति ले जीएसटी टैक्स के राशि 5% ले बढ़ा के 12% कर दिए गए हे, जेकर विरोध म फुटवेयर व्यापारी दुकान बंद रख पूर्व निर्धारित 5% टैक्स लेहे के मांग करत रहिन। बाढ़े टैक्स ला लेके व्यापारी मन के दलील हे कि एकर से जो छोटे-छोटे वर्ग के व्यापारी मन ला भारी परेशानी के सामना करना होही, एकर से उमन ला अपन दुकान बंद करे के नौबत भी आ जाही। व्यापारी मन के मांग हे कि जो 500 रुपये तक के फुटवेयर हे, तेमा 5% के दायरा म ही लाके राहत देहे जा सकत हे। व्यापारी मन के कहना हे कि पहली से ही जीएसटी ला लेके लोगन परेशान हे, अब एकर टैक्स बढ़ा के 5% ले 12% कर दे गए हे, जोन व्यापारी मन के परेशानी अउ बढ़ाही। तो पूरा प्रदेश भर के जो फुटवेयर व्यापारी हे, तेन मन आज केंद्र सरकार के खिलाफ प्रदर्शन करत हुए अपन अपन दुकान ला बंद रखिन। जो 5% के राशि हे जीएसटी, तेला बढ़ा के जो 12% करे गए हे, ओकर विरोध करत हुए हमन ला दिखिन। तो जम्मो व्यापारी मन आज अपन दुकान ला बंद रखिस हे, अपन प्रतिष्ठान ला बंद रखिस हे। अब बात करबो रायपुर के ही, तो रायपुर में जो चाकूबाजी के घटना हे, वो पाछू कई